कोरबा जिला म उल्टा चोर कोतवाल ल डांटे ह चरितार्थ होवत हे। आप मन ल बता दन के अवैध उत्खनन मामला ल लेके रेत ठेकेदार ह जब रेत माफिया मन के खिलाफ आवाज उठाइस, त रेत माफिया मन ठेकेदार ल धमकी दिए लगिस, जेकर शिकायत जिला प्रशासन से करे गए हे, लेकिन अभी तक रेत तस्कर मन के ऊपर कोनो कार्रवाई नइ होए हे। रेत माफिया मन ऊपर कोनो कार्रवाई नइ होए के चलत ठेकेदार ह मीडिया के माध्यम ले जिला प्रशासन ल अवगत कराए हे। पास हमने अवैध रेत जो उत्खनन हो रहा है, उसका शिकायत किया है। जब घाट में हम भंडारण से लोगों को रेत दे रहे थे पलट पर्ची के माध्यम से, तो हमको शिकायत मिली कि राताखार बाईपास के पास रेत चोरी की घटना हो रही है। जब मैं और जय भैया वहाँ पर जाके देखे, तो वहाँ पे जेसीबी और दो ट्रैक्टर लग के रेत चोरी हो रही थी। पता करने में पता चला कि वो सोहेब अहमद द्वारा कराया जा रहा है। फिर जब हम उन लोग को रोकने की कोशिश की कि इस प्रकार की घटना क्यों कर रहे हो, तो वो लोग गाली गलौज में उतर आए और अगले दिन वो हमारे खिलाफ झूठा रिपोर्ट कलेक्टर मैडम के पास प्रस्तुत कर दिए और बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन बने रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के संग।